जोहार छत्तीसगढ़। हमन छत्तीसगढ़िया मन जल, जंगल, जमीन के ही पूजा करथन, प्राकृतिक प्रेमी हन हमन। तभो ले हमर जंगल ला काट के उहाँ से कोयला निकालना, कोयला खदान बनना, ये का बने बात हे? छत्तीसगढ़िया मन ला ये जाने ला अउ समझे ला लगही कि अगर हसदेव अरण्य ह नहीं बचिस, अउ अगर हसदेव अरण्य ला कोयला के खदान बना देबो, तो जैसे आज कोरबा के स्थिति हे, जैसे हमन कोरोना काल में ऑक्सीजन बर तड़पे हन, वैसने हमन ला जीवन भर तड़पे लगही। छत्तीसगढ़ के राज्य ले कोयला निकाल के दूसर राज्य ला रोशन करे जाथे, ये बने बात नो हे। छत्तीसगढ़ के मनखे मन का हवा लेके, पानी लेके, ओमन जीवित रहे के अधिकार नहीं हे? छत्तीसगढ़ के मन का कोयला खा के जीही? तो शासन ला, प्रशासन ला समझे लगही कि हसदेव अरण्य के अगर विनाश होथे, तो पूरा छत्तीसगढ़ के विनाश होथे। यही बात ला छत्तीसगढ़िया ला घलोक समझे।